विघ्न विनायक आवजो गौरी पुत्र गणेश, रामा गौरी पुत्र गणेश। प्रथम मनाऊं आपने, हरजो विघ्न कलेश। हंस वाहनी शारदा, बुद्धि की दातार, रामा बुद्धि की दातार। कंवर कला राठौड़ की कथा कहूँ कुछ सार। बोल कला राठौड़ की। हाँ सज्जना, कथा है वीर कला राठौड़ री महिमा, बड़ा प्रेम सूं सुणो। वाह। अजी राठौड़ा कुल में कला जी नाम धराया, राठौड़ा कुल में कंवर कला प्रगटाया। कंवर कला प्रगटाया, कंवर कला प्रगटाया, राठौड़ा कुल में कंवर कला प्रगटाया। मारवाड़ मुलकां के माही, गांव मेड़ता सिटी कहाई, अचल सिंह राठौड़ बड़ा ही, अचल सिंह राठौड़ बड़ा ही। सूरवीर कहलाया, अजी सूरवीर कहलाया, राठौड़ा कुल में कला जी नाम धराया। राठौड़ा नाम धराया, राठौड़ा कुल प्रतिष्ठाया, श्री कंवर कला जी राठौड़ा कुल प्रतिष्ठाया। जब 22वीं आई अवस्था, अचल सिंह जी कर दिन रस्ता, अचल सिंह जी। श्वेत कंवरी वो रानी ने पावे, श्वेत कंवरी वो। एक गोनाले घर आया राजा जी, गोनाले घर आया, राठौड़ा कुल में कंवर कला प्रगटाया। बैठा विनायक जी के आगे, गट जोड़ा जब खोलण लागे, धाड़ो पड़्यो है गांव में आके, धाड़ो पड़्यो है गांव में आके। हाहाकार मचाया, अजी हाहाकार मचाया, राठौड़ा कुल में कंवर कला प्रगटाया। राठौड़ा कुल प्रगटाया, राठौड़ा कुल प्रगटाया, श्री कंवर कला जी राठौड़ा कुल प्रगटाया। हाहाकार सुनी कर बाणी, छोड़ दही महला में तो। राणी, बिंद रूप दौड़्या सैलाणी, बिंद रूप दौड़्या सैलाणी। राठौड़ा कुल में आया, अजी अपना फर्ज निभाया। राठौड़ा कुल में कंवर सलाम चढ़ाया। खड़ो पुतलो राणी जी आगे, राणी जी भगती में तो लागे। नव शिशु प्रगट्यो देखो हे सागे, नव शिशु प्रगट्यो देखो जी सागे। शिशु गोद में आया, अज शिशु गोद में आया, राठौड़ा कुल में कंवर कलाम प्रगटाया। कंवर कला प्रगटाया, कंवर कला प्रगटाया, राठौड़ा कुल में कंवर कला प्रगटाया। ए धाड़ा तो सब मार भगाया, अचल सिंह गढ़ पर तो सिधाया। राणी गोद में बालक पाया, राणी गोद में बालक पाया। ओ भारी अचरज लाया, राजा भारी अचरज लाया, राठौड़ा कुल में कला जी नाम धराया, राठौड़ा कुल में कंवर कला प्रगटाया। बोलो कंवर कला राठौड़ की। मारवाड़ के मायने गांव मेड़ता में राठौड़ वंश के मायने अचल सिंह जी महाराज विया। अचल सिंह जी महाराज कंवर पदां के मायने हा। जब अचल सिंह जी महाराज की अवस्था करीब 22 वर्ष की हुई, अरे! वां के बाद वां को ब्याव हुयो। वाह! जब शादी करके श्वेत कंवरनी साथ में लेकर वापस घरे आया, आकर के अपना मकान में बिनाई जी महाराज के सामने बैठ करके, अरे! दोनों स्त्री पुरुष आपस में गठजोड़ा खोलबा लागा। अतरा का बीच में गांव में कठीनूं भार आई के दौड़ो रे दौड़ो, गांव के मायने धाड़ो आयो। वाह। तो या बात सुनी, वही वक्त का बीच में राजा मन में विचार कीधो, गजब की बात है। और अतरी आफत आवती तो गरीबां ने कोई सतावता या धाड़ा पड़ता, ई प्रकार हिंदू धर्म भ्रष्ट वेवतो। तो या बात सुणता पहली रजपूतां को खून उबलतो। वाह। रोटी खावता व दूसरा कामां ने छोड़ करके अच्छा कामां के ऊपर मर मिटता। अरे! तो धाड़ा की बात सुनकर अचल सिंह जी आपनो गठजोड़ो खोलकर आपनी राणी पत्नी श्वेत कंवर ने मकान में छोड़कर धाड़ा की भार चढ़ गया। वाह। आप बीन का रूप में अपने मकान में श्वेत कंवर अकेली बैठी थकी वा कलसां के सामने। वाह। पाछे सखियां बैठी थकी, गठजोड़ो खुलियो तको। श्वेत कंवर बचपन सूं ही शंकर भगवान की भगत ही। वां के सामने एक पुतलो खड़ो तको हो। वीने देख श्वेत कंवर भगवान को ध्यान कियो सच्चा मन सूं, तो शंकर भगवान वां की अटूट तपस्या देखी। तो वांई वगत का बीच में कई वियो, शंकर भगवान का प्रताप सूं, भक्ति का प्रताप सूं एकदम पुतला का मायनूं नव शिशु बालक पैदा वियो। अरे! बालक पैदा वेता ही श्वेत कंवरी की गोद में आकर खेलबा लागो। कुछ घंटा बाद अचल सिंह जी धाड़ो जीत कर पाछा आया, धाड़ा ने भगा कर आया, आपणी बीनणी के पास में बैठ करके बालक ने देखबा लागा। देख मन में बड़ी भारी शंका हुई। वाह। वांई बगत श्वेत कंवरी केबा लागी, स्वामी, आपका प्रताप सूं, भगवान शंकर की देन सूं ई पुतला में यो बालक पैदा वियो है, जिने मूं गोद में रमा री हूँ। या बात सुनकर अचल सिंह जी महाराज भी बड़ा राजी हुआ। वाह। ई प्रकार कल्ला जी को अवतार पुतला का मायनूं प्रगट हुयो है। बोलो शंकर भगवान की जय हो। पुत्र ने देख दोनों बड़ा राजी हुआ। घर आंगण में बड़ा प्रेम सूं कुंकू का पगलिया मांडा गया, दूध खीर पकवाना बनाया गया, बधावा बंटाया गया। आनंद के साथ धूमधाम सूं कल्ला जी को जन्म उत्सव मनायो गयो। ए कंवर कल्ला जी प्रगट्या मेड़ते राठौड़ घराने। कंवर कल्ला जी प्रगट्या मेड़ते राठौड़ घराने। कंवर कल्ला जी राठौड़ां में अचल सिंह घर आया। ए आंगण कंकु का पगलिया जी मांड्या, भारी हर्ष मनाया। ढोल नोपता द्वारे जी बाजे, ढोल नोपता द्वारे जी बाजे, होवे मंगला चार जी राठौड़ घराने। कंवर कल्ला जी प्रगट्या मेड़ते राठौड़ घराने। ए बंटे बधाई गाँव मेड़ते, बंटे बधाई गाँव मेड़ते, खीर खांड पकवान। ए भाट लोग बिरदावली बोले, करे है वंश बखान। नारी दल बधावा गावे, नारी दल बधावा गावे, छाई खुशी हे महान जी राठौड़ घराने। कंवर कल्ला जी प्रगट्या मेड़ते राठौड़ घराने। बोल कल्ला राठौड़ की। ई प्रकार बड़ा प्रेम के साथ कल्ला जी को जन्म उत्सव मनायो गयो है, जन्म गांठ मनाई गई है। अब आगे कई बात बणे है, बड़ा प्रेम सूं सुणो। ए जी कथा कहूं आगे जी हो, सुणजो सजना चित लगाय, कथा कहूं आगे जी। अचल सिंह जी के घर माई, कल्ला जी ने खुशी तो मनाई। कंवर कल्ला प्रगट्या है आई, गांव मेड़ता माई। लाड प्यार सूं कंवर कल्ला का बचपन बीता जाय। कथा कहूं आगे जी हो, सजना सुणजो चित लगाय, कथा कहूं आगे जी। 3 वर्ष की उम्र आई, माई बाप सुरलोक सिधाई। हरि इच्छा कुछ जाणी ना जाई, सुणजो चतुर सुजान। जी आफत आई बालपणा में, भली करे भगवान कथा कहूँ आगे जी हो। सजना सुणजो चित लगाए, कथा कहूँ आगे जी। भक्त शिरोमणि मीरा तो बाई, कल्ला जी की बुआ कहाई, ज्ञान भक्ति कल्ला को बताई, नित को सुणावे ज्ञान। हे पाल पोस करे बड़ा करे है, समझे पुत्र समान, कथा कहूँ आगे जी हो। सजना सुणजो चित लगाए, कथा कहूँ आगे जी। 7 वर्ष की उम्र आई, नित का गेंद खेलबा को जाई, गांव खोर में कुंडल तलाई, वहां पर पहुंचे जाए। अजी भेरूनाथ इमली के जी नीचे दर्शन दीना आय, कथा कहूँ आगे जी हो। सजना सुणजो चित लगाए, कथा कहूँ आगे जी। भेरूनाथ के चरणा तो माही, कल्ला जी ने शीश नमाई, भेरूनाथ यूं वचन सुणाई, मार्ग देऊं रे बताए। ए सात जन्म को गुरु मैं थारो, सुण कल्ला चित लाय, कथा कहूँ आगे जी हो। सजना सुणजो चित लगाए, कथा कहूँ आगे जी। बोल कल्ला राठौड़ की। जद 3 वर्ष की अवस्था आई कल्ला जी की, तो अचल सिंह जी वे महाश्वेत कंवर शांत वे गया। वहां के बाद कल्ला जी की बुआ भक्त मीरावती कल्ला जी को लालन पालन करवा लागी। भक्ता ने आनंद के साथ में भक्ति प्रदान करे है, ज्ञान देवे है, ज्ञान की बातां सुणावे है, वाह। लाड प्यार सूं बड़ा करे है। वहां के बाद कल्ला जी 7 वर्ष की आयु में आया। आप खेलबा रमबा के वास्ते जावे। एक दिन कल्ला जी साथियां के संग खेलता खेलता गांव के बाहर एक कुंडल नाम की तलाई, वा तलाई के पास में इमली को पेड़ हो, वठे जा पहुंच्या। अरे! तो वठे भेरूनाथ आपने दर्शन दीदा। कल्ला जी भेरूनाथ का दर्शन कर चरणां में आनंद के साथ में गिर पड़िया, बड़ा प्रेम हूं। वहीं भगत भेरूनाथ केवा लागा, सुणो कल्ला, मूं थारो सात जन्म सूं गुरु हूँ। वाह। थने मूं गुरु बनकर दर्शन दे रियो हूँ और थने मार्ग बताऊं। थारे कुल देवी है नाग नेछा, वा नाग नेछा को तू जप तप कर। वहां के बाद कल्ला जी 1 वर्ष तक नाग नेछा मैया की अटूट तपस्या करी। अरे! छोटी अवस्था में कुलदेवी नाग नेछा मैया राजी हो गई और बड़ा प्रेम सूं वरदान दीदो कि बेटा, मूं आज सूं थारी पीठ पर बैठी रहूंली और हर टेम थारी जीत होवेली। वाह, वाह। पण एक बात याद राखजे, कठे लड़ाई में जावे, युद्ध में जावे और लड़ाई करे तो पाछो मत नाळजे। वाह, वाह। अगर पाछो नाळ गयो तो मूं थारी पीठ पर उतर जाऊंली, पछे मने मालूम नी है। अरे! ऐसो नाग नेछा मैया वरदान देकर अंतर्ध्यान वेगी। बोलो नाग नेछा मैया की जय हो। कल्ला जी वीर सिद्ध विया, मार्ग सिद्ध विया, भैरूनाथ की सिद्धि प्राप्त कीधी। आप कल्ला जी साथियां की फौज बणा डाली, किनी तलवार चलावो सिखावता, किनी लाठी चलावो, किनी गोफण चलावो, किनी भालो चलावो। ई प्रकार जब कल्ला जी करीब 16 वर्ष की आयु में आया तो आगे कई बात बणे है। वाह। भील पे हमलो मारियो रण भारत के माय, रामा रण भारत के माय। अपनी अपनी रियासत दीनी सब संभलाय। आप कल्ला जी छोटा मोटा कई परगना ने फतेह करके और वही प्रकार फतेह प्राप्त कीदी है। वाह। वां समय का बीच में पेमलो भील भवाई को रे जेबा वालो। अरे। वो 60 गांव को राजा हो, बड़ो भारी योद्धा हो। वाह। एक बार राणा उदय सिंह जी युद्ध करबा के वास्ते गया तो वाने भी पेमले भील हरा दिया। जय हो। तो या बात सुन कल्ला जी सुनी। कल्ला जी फौज लेकर गढ़ भोरई पे चढ़ाई कर दी थी। आप 56 परगना ने आजाद कर पेमला भील ने खत्म कर दियो। वाह। जिकी रियासत थी वीने संभला दी थी। और वांई वगत का बीच में पेमला भील और कल्ला जी की युद्ध वियो। वां का बीच में एक कृष्णा कंवरी नाम की लड़की ही, वा शिवगढ़ का गांव का ठाकुर की कन्या ही। अरे! वा मर्दानी पोशाक पहनकर युद्ध करती कल्ला जी के साथ साथ। वाह। तो कल्ला जी अपना साथियां ने पूछी, रे भाया, यो सिपाही युद्ध में लड़े हैं, यो कठे रेवे को पतो लगाओ। जय हो। तो वाने पास में बुलाकर पूछे तो कृष्णा कंवरी केवा लागी, स्वामी, मूं लड़को नी हूँ, मूं लड़की हूँ। वाह। मारो नाम कृष्णा कंवरी है। भाई, भाई। ठाकुर कृष्णदत्त की मूं बाई हूँ। मारा पिता शिवगढ़ का ठाकुर है, जाति सूं चौहान है। वाह। मूं भी आपने देखकर बड़ी राजी हुई हूँ और मारो यो मन है, मूं आपने मारा पति चुनूं। आज सूं आप मारा स्वामी हो, आपने वरमाला पहनाऊं, आप या वरमाला धारण करो। अरे! तो वीर कल्ला जी कृष्णा कंवरी को अटूट प्रेम देखकर वरमाला धारण कर लीधी और केबा लाग्या, शादी की या बात थारा पिता ने बता दीजे। तो कृष्णा कंवरी आप पिताजी की बात सब बता दी। कल्ला जी ने वही वगत का बीच में मैं धारण माला कराई है, मारा पति मान चुकी हूँ। या बात सुनकर ठाकुर कृष्णदत्त भी बहुत खुश हुआ। वाह, वाह। और केवा लगा, यो काम जरूर कराला। ठाकुर कृष्णदत्त कल्ला जी को टीको भेज दियो है, साथ ही साथ लगन भी भेज दीदा है। आगे कई बात बने है। अरे! कृष्णदत्त जी मन में हर्षावे, वीर कल्ला संग निज कन्या परणावे। लगन लिया है झेल हरष अति भारी, घर आंगण बाजे ढोल गावे नर नारी। नौबत नगारा सनई तान सुनावे, वीर कल्ला संग निज कन्या परणावे। पचरंग बांधी पाग किलंगी न्यारी, बिजली ज्यूं चमके रेख भलक तुर्रारी। अजी घोड़े चढ़िया बिंद शिवगढ़ी जावे, देखो कृष्णदत्त जी भारी स्वागत करावे। कृष्णदत्त जी मन में हर्षावे, अजी वीर कल्ला संग निज कन्या परणावे। बोल कल्ला राठौड़ की। वीर कल्ला जी टीको लगन झेल बड़ा खुश हुआ, ब्याव की तैयारी करी, आनंद के साथ खास लगन को दिन आयो। वाह। वीर कल्ला जी जान बना करके शिवगढ़ में आया। गाजा बाजा बाज रिया है, सुरी शरणाया बाज री है, नंगारखाना बाज रिया है, ढोल ढुलक रिया है, कवि लोग कविता कर रिया है। बिरद लोग बिरदा रिया है, चारों तरफ आनंद मंगलाचार वे रिया है। जब दरवाजा पर तोरण आयो, आप कल्ला जी तोरण के चटको मारियो। वाह। एक हाथ तो तोरण के चटको मारियो और वां वगत का बीच में आगे कई बात बणे है। वाह। अजी कल्ला तोरण पर जावे जी, कल्ला तोरण पर जावे जी। अरे इच्छा बलवान बात आगे बढ़ जावे जी। तोरण चटको मार बाने कल्ला उठायो हाथ, देख लो कल्ला उठायो हाथ। ले परवानो दूत आवियो, बांचो पृथ्वीनाथ, कल्ला तोरण पर जावे जी, कल्ला तोरण पर जावे जी। हरी इच्छा बलवान बात आगे बढ़ जावे जी। एक हाथ तलवार थामिया, दीनो चटको मारी, देख लो दीनो चटको मार। दूजे हाथ परवानो जी झेल्यो, रणबांका सिरदार, कल्ला तोरण पर जावे जी, कल्ला तोरण पर जावे जी। महाराणा मेवाड़ पति ने यूं कहिया समाचार, देख लो यूं कहिया समाचार। मेवाड़ माही आफत भारी, जल्दी चढ़जो बार, कल्ला तोरण पर आवे जी, कल्ला तोरण पर आवे जी। हरी इच्छा बलवान बात आगे बढ़ जावे जी। बोल कल्ला राठौड़ की। आप कल्ला जी तोरण के चटको मारियो, अतरा का बीच में मेवाड़ राणा को एक दूत परवानो लेकर वठे आयो। वाह। आप कल्ला जी एक हाथ में तोरण के चटको मारियो और दूसरा हाथ ऊं परवानो झेल्यो। अरे! दूत केबा लागो, अन्नदाता, आपने मेवाड़ नाथ बुला रिया है, मेवाड़ में बड़ी भारी आफत है। वाह। मेवाड़ सूं परवानो भेज्यो है जयमल सरकार। वाह। जयमल कल्ला जी का सगा काका हा। जय हो। तो परवाना में आप कई लिखवा लागा है। अरे! अजी कल्ला तोरण पर जावे जी, कल्ला तोरण पर जावे जी। अरे इच्छा बलवान बात आगे बढ़ जावे जी। बोलो कल्ला राठौड़ की। जय हो। तो परवाना में कई लिख्यो है, आप ध्यान लगा के सुणो। ए जी पढ़े परवानो जी हो, ए कल्ला लीनो है बीड़ो झेल, पढ़े परवानो जी। ले परवानो बांचण लागा, परवानो भेजो है तो काका, सुणजे बात भतीजा तो माका, बांचत बेगा आओ। दुश्मन दल बादल ज्यूं छायो, आण निभावो टेक पढ़े परवानो जी हो। गला लीनो है बीड़ो झेल पढ़े परवानो जी। बादशाह अकबर बलधारी, मचा रियो है कट्टो तो भारी, घबरा गई है प्रजा तो सारी, चले तेग तलवार। ए बाज रियो है नौबत खानो, तोपां की धुधकार, पढ़े परवानो जी हो। गला लीनो है बीड़ो झेल पढ़े परवानो जी। मेवाड़ पर है आफत छाई, 56 परगना फतेह तो कराई, बादशाह है बड़ो अन्यायी, बिना घेरा डाल। ए पल भर की ना देरी करजो, आप पहुंचो तत्काल, पढ़े परवानो जी हो। गला लीनो बीड़ो झेल पढ़े परवानो जी। तो राणी केवा लागी, कहे राणी जी आप सिधावो, क्षत्रियपण का फर्ज निभावो, एक वचन मुझको दे जावो, अर्ज करूं कर जोड़। मैं तो बाट निहारूं थाकी, पाछा आजो दौड़, पढ़े परवानो जी हो। गला लीनो बीड़ो झेल पढ़े परवानो जी। बोल कल्ला राठौड़ की। कल्ला जी परवानो पढ़वा लागा। परवाना में मेवाड़ नाथ लिख्यो है, वीर कल्ला जी आप कृपा करके बेगा पधारो। वाह वाह। मेवाड़ पे बड़ी भारी आफत छाई हुई है, आपने 56 परगना फतेह कर दीना है। ई प्रकार आप मेवाड़ की रक्षा के वास्ते, धर्म की रक्षा के वास्ते परवानो पढ़ता ही मेवाड़ की वार चढ़ो। अरे! बादशाह अकबर फौजां लेकर मंडरा रियो है। वीर कल्ला जी परवानो पढ़ता पेली आपणी राणी कृष्ण कंवरी ने केवा लागा, यो आपके म्हारे वचन है, आप वरमाला धारण कराई है, जी वगत थांकी म्हांकी शादी वे चुकी है। वाह वाह। हिंदू धर्म बचावा के वास्ते यो परवानो आयो है, ई वास्ते मूं जा रियो हूँ। कृष्णा कंवरी केवा लागी, अच्छी बात स्वामी, पधारो। जय हो। और यो म्हारो सब बल भी आपके साथ में रेवेलो, आप वचन देकर पधारो कि मैं पाछो आऊंला। अरे! वीर कल्ला कृष्णा कंवरी ने वचन दियो कि थारे म्हारे यो वचन है, जिंदा रेऊंलो तो वापस आण मिलूंलो। वाह, वाह। वां वगत का बीच में कृष्णा कंवरी कल्ला जी के तिलक लगाकर आरती उतार कर विदा किया। आप कल्ला मेवाड़ के वास्ते रवाना विया है मोड़ बंध्या तका, वीर कल्ला जी झुक्या तका, सिर पे सोना को सेहरो बंध्यो तको बिंद का रूप में घोड़ी पे चढ़्या तका आप आ रिया है और काशी सरदा ने साथ में लेकर गढ़ चित्तौड़ की तरफ चालिया। आप चित्तौड़गढ़ पधार गया है। अरे! आया कल्ला राठौड़ हे गढ़ चित्तौड़, स्वागत कीना भारी, बयो नीर नैणा से भारी। कल्ला काका जयमल ने अपने ही आन लगाया है। जयमल जी ने यूं निकट बुला, फिर आप पास बिठाया है। थप थपाई पीठ करी सब प्यारी, ये मिलिया बांह पसार नीर नाना री। बोल कल्ला राठौड़ की। आप कल्ला राठौड़गढ़ चित्तौड़ पधार गया। सब वीर कल्ला जी ने देख बड़ा खुश व्या। हाँ। काका जयमल जी आपणा भतीजा कल्ला ने बड़ा प्रेम सूं छाती के लपायो। रे। आदर दे करके बिठाया, फिर पीठ थपथपायो और केवा लागा, वाह, वाह। बड़ो अच्छो काम कीधो। सबका जीवां में जीव आ गयो, तमाम रजपूतां में जोश छा गयो। वाह, वाह। और केवा लागा, अब कल्लो फतेह वे जासी। रे। सब तरह से युद्ध की तैयारी वेवा लागी। एक मोर्चो फत्ताजी रोक्यो, दूसरो मोर्चो कल्ला जी, तीसरो जोधा जयमल जी। ई प्रकार फत्ताजी महलां में लड़े, चौक में लड़े, लड़ता लड़ता कई मुगल फौजां ने परास्त कीनी। वाह। सब राणियां की रक्षा करी है आप। ई प्रकार लड़ता लड़ता आप फत्ताजी को धड़ गिर पड़्यो। अरे! रामपोल के पास वठे आज भी छतरी मौजूद है। वाह। अब दूसरो मोर्चो कल्ला जी रोक रखियो है, तीसरा मोर्चा पर जयमल सरकार, दोनों वीर योद्धा लड़ता लड़ता मुगल फौजां ने मारता मारता आ रिया है। अरे! काफी दिन बीत गया, 13 दिन तक बड़ो भारी घमसाण युद्ध वियो। ई प्रकार दिन में युद्ध वेवतो, रात्रि में विश्राम लेवता, भूखी प्यासी फौजां 14 दिन तक मायने की मायने रही। वाह। वां के बाद एक समय के मायने कांई बात बणे है, अकबर बादशाह नीचे एक तोप छोड़ी, जिसूं कल्ला की दीवार ढह पड़ी। वाह। वही वक्त का बीच में जयमल सरकार रात्रि के समय मशाल का प्रकाश में दीवार की मरम्मत करा रिया हा, तो नीचूं अकबर बादशाह मशाल को प्रकाश देखकर जोर सूं बंदूक चलाई। बंदूक की गोली जयमल सरकार की जंघा में आकर लागी, तीन गोलियां एक साथ लागी। वाह। जिनसूं एक टांग बिल्कुल जखमाल वेगी। साथी लोग जयमल सरकार ने उठा करके खेमा में ले जाकर बिठा दिया। अरे! पट्टियां वगैरह बांधी पर डांग नाकाबिल। सभी सरदारों को जोश खत्म हो गयो और सोचे अबे कांई वे। तो या बात वीर कल्ला जी सुणी, पहली खेमा में उठ कर आया और काका जी की हालत देख मायने मन में खेद लाया। केवा लागा, काका जी, आपने म्हारा खांधा पे बिठाऊंला और मूं लड़ूंला। अरे! यो धर्म नहीं जावा देऊंला। वांई बगत सब क्षत्राणियां अग्नि में कूद सती वेगी। वाह। सब सरदारां को मोह हट। जय हो। अब कींके वास्ते आपणे जीवणो है, केसरिया बाना धारण कर लीधा। कंवर कल्ला जी 16 वर्ष की आयु के मायने जयमल काका ने आपणा कंधा पर बिठा दीधा। वीर कल्ला जी ने 13 हाथियां को बळ हो। अरे! तो जयमल सरकार कंधा पर बैठा थका नीचे वीर कल्ला जी, काका जी का दोनों हाथां में तलवारां और कल्ला जी का भी दोनों हाथां में तलवारां। बड़ा जोश के साथ लड़ रिया है। वाह। खणखणिया की आवाज आ री है। ई प्रकार फौजां ने काटता काटता आ रिया है, लड़ता लड़ता। अरे! रामपोल तक आया। अतरा का बीच में अकबर की फौज में एक देशद्रोही हो, वो केवा लागो, आप असी करो, ये बड़ा वीर है, ये देव का महावरदानी है, आप यांके ऊपर गऊ को रक्त छिड़क दो। बादशाह गऊ को रक्त मंगवा करके रक्त छिड़क दियो। अरे! गऊ का रक्त सूं जयमल सरकार की ताकत कम पड़ गई और छतरी के पास आवता आवता जयमल सरकार नीचे गिर पड़्या। अरे! वीर गति प्राप्त कीधी। जयमल सरकार की छतरी आज भी मौजूद है। बोलो जयमल सरकार की जय हो। अब आगे कांई बात बणे है। वाह, वाह। अजी कंवर कल्ला जी रिया अकेला, कंवर कल्ला जी रिया अकेला, युद्ध मचायो भारी, बाजो रणधारी, हाँ बाजो रणधारी। हर हर मुख से बोले नारा, मारे खंग तेग तलवारा। दुश्मन दल ने मारण लागा, करी मूंडक्यां न्यारी, बाजो रणधारी, हाँ बाजो रणधारी। कंवर कल्ला जी रिया अकेला, युद्ध मचायो भारी, बाजो रणधारी, हाँ बाजो रणधारी। अल्लाह आदम कह के पुकारे, रण से भागण लागे सारे। काल रूप हो कंवर कलाजी, मुगल फौज ने मारी, बाजो रण भारी, हाँ बाजो रण भारी। कंवर कलाजी रिया अकेला, युद्ध मचायो भारी, बाजो रण भारी, हाँ बाजो रण भारी। बोलो कला राठौड़ की। वही वक्त का बीच में आनंद के साथ में जब वीर कल्लाजी रण में अकेला रह गया, आप खुलकर घमासान युद्ध करवा लागा। आप फौजां ने काटता काटता आपणी हिंदवाणी बचावा के वास्ते ई छतरी ऊं वा छतरी लड़ता हुआ आया। छतरी के पास में गऊ का रक्त सूं कल्लाजी की बुद्धि भ्रमित हो गई और आप पाछे मुड़कर देखे कि कतराक सिपे और पाछे रिया है। तो पाछे माँ शक्ति नागणेच्या मैया खड़ी थकी ही। अरे! जद हाथ मांड्यो कल्ला की बात, वही बगत में कल्ला केवा लागा, माफ करो, वचनबद्ध व्यो गयो हूँ, यो मारो सिर मुगल फौजां काटी, ई वास्ते यो मारे आपके पास में यो मारो मस्तक अर्पण है। वही बगत वीर कल्लाजी आपणा हाथ सूं आपणो मस्तक काट नागणेच्या मैया के चरणां में अर्पण कर दीदो। बोलो नागणेच्या मैया की। जय। अब आगे कई बात हुई है। अजी कलाजी ने वचन मायूं ही सुणावे, श्री कंवर कला ने माता यूं वचन सुणावे। मुंड धारण कर माता तो बोली, रक्त धार से खेली थे होली, खूनां से देह भिगोली। मन मारो हरसायो कला थे, मन मारो हरसायो, श्री कलाजी माया अपनो ही वचन सुणायो। बिना कान सबकी सुणे लो, बिना आंख तू सब देखे लो, दुनिया का तू कष्ट हरे लो, दुनिया का तू कष्ट हरे लो। छाती थारी तिरावे नाम की, छाती थारी तिरावे, श्री कंवर कला ने माता यूं वचन सुणावे। बोलो कला राठौड़ की। नागणेच्या मैया मुंड धारण कर लीधो है। वीर कल्ला ने वही वक्त का बीच में वरदान दीदो कि बना कान तू सुणे लो, बना आंख सब देखे लो, कलयुग में थारा नाम की आ तांती तरेली। वाह। दुखियारा दुख दूर करे लो, थारी बात कदी खादी नी जावेली। ई प्रकार अनेक वचन देकर मैया केबा लागी, तू आपणी राणी ने वचन देकर आयो है, तू पाछो जा। वही वक्त का बीच में माता की आज्ञा लेकर आप जा रिया है शिवगढ़ बाजू। अरे! तो शिवगढ़ के करीब पहुंचिया, तो वही वक्त में पाछे मुगल फौज कल्ला जी ने पकड़बा की वास्ते चढ़ाई कर दीदी। अब आगे कई वेवे है, अठना के पाड़े कृष्णा कंवरी रात के समय में सोई थकी, तो सुती ने कृष्णा कंवरी ने माता कई सपनो दे री है। अरे! कृष्णा कंवरी रही महल में रे सोई, महल में जी। सुती ने सपनो आई, आधी रात के मायने रे देखो मायने जी। सपनो दियो है माँ, गहरी निंद्रा से बेटी जाग जाए। थारा स्वामी जी आवे दौड़ता रे, आवे दौड़ता जी। रुंड रूप के माई, जल की झारी तू ले जा साथ में, ले जा साथ में जी। बारी लागी है वाने प्यास, जीव तड़फावे वाको प्यास सूं। नागणेच्या मैया की जय हो। सपना में नागणेच्या मैया कृष्णा कंवर ने कहबा लागी, हे महान शक्ति, सुण, थारा पति रुंड का रूप में प्यास का मारे आ रिया है, तू सत के वास्ते जल की झारी लेकर सामी जा। अशो सपनो देख कृष्णा कंवरी भयभीत वेगी और चंपादासी ने सारी सपना की बात सुणाई। वहीं भगत चंपादासी ने साथ में लेकर सब श्रृंगार कर सिर पर जल की झारी लेकर व्याकुल होती हुई स्वामी के सामने आ रही है। वाह, वाह। अठीने धड़का के साथ धड़को जा रियो है, पाछे मुगल फौज दौड़ रही है। आप वीर कल्ला जी टक्कर खाता हुआ मुगल फौजा ने मार दिया। अरे! फिर वे शरीर बिना मुंड को पछो सही सलूम्बर के पास में रुंडेलो गांव वहां के पास में गयो। वाह। फिर पाछे दो घुड़सवार पाछो कर रिया, वीर कल्ला जी घुड़सवार सिपाही ने भुजा की ताकत सूं टकरा कर मार दिया, ज्यांका आज भी वो ढेर बण्या थका है। अरे! दोयां ने खत्म कर कुछ दूरी पर एक खेजड़ी की छाया में जा खड़ा विया। प्यास के मारे जीव घबरा रियो, तो वहीं भगत खेजड़ी देव कला सूं जल बरसायो। तो कम दर शरीर पर ठंडो जल पड़ता ही शरीर एकदम ठंडो पड़ गयो। वाह, वाह। और धड़ाम सूं नीचे गिर पड़्यो, शरीर को प्राणांत हो गयो। ओम नमो शिवाय। जय हो। आगे कई हाल वे है। कृष्णा कंवरी चंपा दासी चली वहां पर आवे जी। कृष्णा कंवरी चंपा दासी। लाश पड़ी स्वामी की देखे मन माई घबरावे जी। लाश पड़ी स्वामी की देखे मन माई घबरावे जी। पास लाश के जाकर बेटी भारी रुदन मचावे जी। रानी को यो रुदन देख कर दासी धीरज बंधावे जी। रानी को यो रुदन देख कर धन्य धन्य है थने खेजड़ी यो वरदान सुणावे जी। 21 दन थने जोई सींचे मन इच्छा फल पावे जी। 21 दन जोई सींचे मन इच्छा फल पावे जी। देख सती को रोती ये वे सो वचन सुणावे जी। पति देव तो वीर गतिया दुनिया गुण जस गावे जी। पति देव तो वीर गतिया। एक कृष्णा कंवरी सती होवण की अपने मन में लावे जी। कृष्णा कंवरी सती होवण की अपने मन में लावे जी। नागणेच्या झट प्रसन्न होके आकर दर्श दिखावे जी। नागणेच्या झट राजी होकर बोलो कमधज कल्ला राठौड़ की। जय हो। अठीने कृष्णा कंवरी और चंपा दासी आय पहुंची है। आकर देखे स्वामी को शरीर पड़्यो थको है। वाह। स्वामी की मृत देह ने देखकर काफी घबराई तड़फाई। अरे! काफी विलाप कीधो। वहां के बाद कृष्णा कंवरी बोली, हे खेजड़ी, थे म्हारा स्वामी ने जल बरसायो है, मूं थारा पे बहुत राजी हूँ। वाह। मूं थने वचन दूं हूँ, जो थने 21 बार सींचेलो वां की मनोकामना सब पूर्ण वेगी। अरे! ऐसो वचन खेजड़ी ने दियो है। फिर चंपा दासी ने केवा लागी, अब म्हारो जीव बेकार वे गयो है, मने जिंदो रहणो बेकार है, मूं भी म्हारा तन ने पति के संग अर्पण कर दूं। वाह, वाह। ऐसो मन में विचार कर लीधो। वह बगत का बीच में नागणेच्या मैया प्रगट वेन केवा लागी, लो सती, आपणा पति को शीश संभालो। वाह। यो शीश थारा पति को साक्षी है। अब जाओ सती, अपने पति के धाम, नाम थारो अमर रेवेलो। वाह, वाह। कृष्णा कंवरी नागणेच्या मैया ने प्रणाम कर पति को शीश ले झेल ली। अरे! बाद में नागणेच्या मैया अंतर्ध्यान वेगी। कृष्णा कंवरी और चंपा दासी मिलकर चिता की तैयारी करी। फिर कृष्णा कंवरी अपना शरीर ने काट काट कर 24 आहुति लगा दी। वाह, वाह। कुछ शरीर रह गयो तो चंपा दासी उठाकर चिता में डाल दियो। कुछ ही देर बाद हर हर करती सती परलोक सिधार गई। वाह। बोलो कमधज कला राठौड़ की जय हो। जो कोई कला कंवर ने ध्यावे, वो नर मन इच्छा फल पावे। कोड्यां कोड कटी सब जावे, ध्यावे नर नारी, ओ ध्यावे नर नारी। बांझड़ियां का बांझ मिटावे, कल्लो झोल्यां पूत झलावे, जातरी घणा दूर सूं आवे, मेटे विपतारी, हाँ मेटे विपतारी। छतरियां बणी है जेमल फत्ता की, आता ही देखो निरखे जाकी, याद आ जावे वा वीरां की रण बांकुरा की, हाँ रण बांकुरा की। जां पर रुंड खड़ा है रुंडेला, लागे पहली नौरता मेला, गावे वां दन कईक खेला, पवन अवतारी, ओ पवन अवतारी। राजा कई जगह पुजवावे, शर्मा प्रेमचंद जी धावे, परमानंद आनंद से गावे, मेलो जितवारी, मेलो जितवारी। बोल कला राठौड़ की जय हो। संवत 1624 में जठे कला राठौड़ को रुंड खड़ो व्यो, वठे रुंडेला में नाम को रुंडेलो गांव बस गयो। आज भी पहली नौरता में विशाल मेलो लागे है। वाह। तो दुखिया का दुख ने दूर करे है, आप भगतां की मनोकामना सिद्ध करे है, आप बांझड़ियां का बांझ मिटावे है, झोळा में पूत झलावे है। कल्ला जयमल फत्ता जी की छतरियां आज भी चित्तौड़गढ़ की पोळियां में मौजूद है। अरे! कंवर कला राठौड़ की कथा सुणे चित लाय, रामा कथा सुणे चित लाय। दुख दुविधा सब दूर करे, कोड्यां कोड कट जाय। गढ़ चित्तौड़ के पास में आंवल हेड़ो ग्राम, रामा आंवल हेड़ो ग्राम। गुरु दाता की शरण हूँ, मोहन लाल नाम। ई प्रकार कल्ला प्रेम ने, कल्ला राठौड़ ने जो आनंद के साथ ध्यावे है, भगवान वां की सब मनोकामना पूर्ण करे। कल्ला राठौड़। जय राठौड़ कल्ला प्यारा, जय राठौड़ कल्ला, ओ प्यारा जय राठौड़ कल्ला। ओ कल्ला जी को निस दिन ध्यावे, कल्ला जी को निस दिन ध्यावे, कष्ट मिटे सारा। जय राठौड़ प्यारा। गाद्यां अखंड पुजावे, चमके ज्यूं तारा, ओ स्वामी चमके ज्यूं तारा। श्वेत कंवरी का स्वामी, श्वेत कंवरी का स्वामी, भगतां रखवारा, जय राठौड़ प्यारा। सत की सहाय करी है पापी को म्हारा, ओ स्वामी पापी को म्हारा। कोढ़ियां कोढ़ कटावण, कोढ़ियां कोढ़ कटावण, पवन रूप धारा। जय राठौड़ प्यारा। हाँ, ये प्रोग्राम यूके कंपनी द्वारा पेश किया जा रहा है। गायक है परमानंद सिंह आंवलेड़ा वाला और साथ में मोतीलाल, रिकॉर्डिंग करावे मुबारक मंसूरी मंगलवार चौराया वाला। जय राठौड़ कला स्वामी, जय राठौड़ कला, ओ स्वामी जय राठौड़ कला। कला जी को निस दिन ध्यावे, कंवर कला का गुण यश गावे नर नारी, ओ स्वामी गावे नर नारी। हे मोहन तू भज ले, हे मोहन तू भज ले, हे साथी रे तारा, जय राठौड़ कला। जय राठौड़ प्यारा, स्वामी कंवर कला प्यारा, ओ स्वामी कंवर कला प्यारा। कला जी को निस दिन ध्यावे, कला जी को निस दिन ध्यावे, कष्ट मिटे सारा, कंवर कला प्यारा।